जा। और आज है संगवारी हो, डोली लेके आजा पिक्चर के 14 दिन। तो सबसे पहले आप मन ला ढेर सारा बधाई हो। यहाँ वहाँ के जात। धन्यवाद। वैसे तो हमन आए रहेन मिराज सिनेमा में, जहाँ पे आज फर्स्ट डे शो लगिस हावे, मूवी है डोली लेके आजा, वो रिलीज हो चुके हावे मिराज सिनेमा में। थिएटर नहीं मिलत रहिस हे संगवारी हो, लेकिन आपके सपोर्ट के वजह से हमन ला तड़ पिक्चर के हीरो हीरोइन से बात करथन यहाँ वहाँ के जात ले। तो सबले पहले तो तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के तड़फड़ स्वागत। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, तो संगवारी हो, किशन सेन भैया के बाद आने वाला हीरो मैं हरँव, देख ले। अरे, बधाई हो भाई। अब वैसे भी मोर पिक्चर के, जब भी मोर थिएटर में पिक्चर आही, तो पिक्चर के नाम रही तड़फड़ छत्तीसगढ़। अभी तक हमन के रनिंग थिएटर कै ठो हे? अभी रोज न लाइन से मिलत जात हे। हाँ, 17 से पाँच अभी वो बढ़िस हे, हाल ही में आज से पाँच थिएटर में। अच्छा, आज से वो पाँच थिएटर बढ़े, मतलब टोटल हमन के पास कितना हो गए? वही 20-25 ठो। 20-25। 20-25। तो 20 से 25 थिएटर अभी मिल चुके हावे लकर धकर, अउ आने वाला मिलने वाला है। सोशल मीडिया के दम मा तो भाई कितना हमर पब्लिक के मेहनत है, जोन हा जगह जगह डिमांड करिस कि भैया यहाँ भी हमरो क्षेत्र में आपके पिक्चर ला देखना चाहत हन। हाँ, हाँ। तो टाकीज खाली नहीं रहिस हे, अब लगत लकर धकर टाकीज खाली होत, हमन ला मिलत लकर धकर का। हाँ, यहाँ वहाँ के जात ले मिलत हावे। वैसे राजनांदगांव में अभी तक सिनेमा में नहीं लगे हे, बहुत कमेंट आथे वहाँ से, तो वहाँ के तैयारी कैसे चलत हावे? वहाँ भी कोशिश करत हे सर मन, जैसे होही ना वैसे वहाँ भी लग जाही, तो बिल्कुल आप मन जाहू देखे बर, और बहुत जल्दी लगने वाला है राजनांदगांव में भी, तो एक दो दिन वेट कर लो। एक हफ्ता? हफ्ता पूरन दोगा तहन हो जी हो। अच्छा, एक हफ्ता हो संगवारी हो, ओकर बाद तड़फड़ हमू मन पहुंच जाबो यहाँ वहाँ के जात ले। और आप मन तो देखे हो मोर अगला वाला वीडियो और पिछला वाला वीडियो में मैं का बोले रहे हूँ और कहाँ पहुँच गया हूँ, है ना? तो हॉस्पिटल भी बन जाही, जब तक नहीं बनही तब तक आप मन सपोर्ट करते रहो भाई। बिल्कुल, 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 हमन तो जमीन जल्द ही लेने वाला हन। हाँ। और जो हॉस्पिटल के बगल में मेडिकल के कमेंट करे हो, मैं कई भाई देखे रहे हूँ। हाँ, बिल्कुल, आपसे भी निवेदन है, बहुत अच्छा सोच है आपके, फ्री में दवा दूँ कहे रहिस हे, तो आप ला भी बता देबो जगह, आप भी जगह बुक करा लो, काबर आपके मेडिकल की भी जरूरत है। फ्री में कई झन बोले ना भाई मन कि मेडिकल है, तो अच्छा बात है। हाँ, मेडिकल बिना हॉस्पिटल नहीं चल सका और हॉस्पिटल बिना मेडिकल नहीं चल सका, तो आप ला भी हम जल्दी जगह बताबो, आप भी पैसा लेकर तैयार रह रहा हो, जल्दी मेडिकल के जगह बुक करा लो। हाँ, बाकी संगवारी हो, आप मन जितना झन कमेंट करत हो ना कि ये झूठ है, ये अफवाह है, ऐसे कहिके, तो वो तो बनही और नहीं बनही, हमन तो हन ना भाई, सोशल मीडिया वाला मन बैठे हे, आप मन काबर टेंशन लेत हव? कुछ भी होत हे तो तड़फड़ हमन आप मन ला बता देथन, है ना? तो आप मन सपोर्ट करते जाओ, हॉस्पिटल कब बनही, कहाँ मेर जगह लेवाही और कब कैसे होही, सब सारा चीज के अपडेट मिल जाही। अभी जितना हो सके, अभी देखो 80-85 थिएटर लगभग होथे, मोला तो अनुमानित पता नहीं है, लेकिन अभी हमन 20-25 तक ही पहुँच पाए हैं। अच्छा। है ना? तो जब जहाँ तक जाओ, एक बार नहीं देखा, कैसे पार्ट 2 की डिमांड करथे। हाँ, तो भैया, पहला पार्ट ला सब जगह नहीं देखा पाबे, तो दूसरा कहाँ ला पाबे? पहली पार्ट ला सब जगह देखा देवन, है ना? जी, जी, जी। हमर जनता देखना भी चाहत हे, तो हमन कहीं ना कहीं हमला भी थिएटर नहीं मिले और आगे मिलत जात हे। हमर जनता के देन हे जो थिएटर मिलत, जहाँ जहाँ मांग करिस, और आप सबके आशीर्वाद से बढ़िया पिक्चर चलत हे। तीसरा हफ्ता में हमन कूद देन, लगातार पिक्चर ला अच्छा रिस्पॉन्स मिलत हे, तो थिएटर बढ़त जात हे। पूरे छत्तीसगढ़ देख डरही, ओकर बाद तहन फिर पार्ट 2 भी बनाबो और ओकर जगह, जो भी हॉस्पिटल के जगह, ओकर अनाउंसमेंट भी कर देबो, भूमि पूजन भी कर देबो। हाँ, और जानत हव अभी के दुनिया ह कैसे चलत हावे तेला, है ना? जी। लकर धकर चलत हावे भाई। और कल के डेट में आप मन हीरो बनहू मोर बाद ना भैया, मोरे बाद बनहू हीरो, है ना? वैसे पहले भी बन जाओ, अच्छा बात है। तो कल के डेट में आप मन हीरो बनहू, तो जो चीज अभी ये मेर फेस करत हे, अभी जो वर्तमान में, वही आप मन ला भी फेस करे बर पड़ही। तो आप मन पूरा पिक्चर ला देखे कराओ, ओकर बाद लकर धकर कमेंट करे कराओ। पूरा पिक्चर ला देखे नहीं रहा संगवारी हो, फिर कमेंट करे ल धर लेथव, ओकर लिए आप मन कुछ बोलना चाहो ऑडियंस ला? नहीं, नहीं, बिल्कुल, अगर कोई कुछ बोलत हे तो आप ला अपन भी दिमाग लगाना कि समझ के का है, कैसे। देखो, मैं बोल दूं कि अच्छा नहीं है, बोल दिस कि वो फलाना है, ढेकाना है, इसे करत हे रे मन ह, पब्लिसिटी करत हे कि हॉस्पिटल के फालतू ये करके, ऐसे नहीं भाई, जमीनी स्तर तक जाओ, हम अपना आप ला बदनाम करे बर नहीं हन। और कुछ तो सच्चाई तभे ते चीज ला खोलेन जी, नहीं तो देख दिला एल्बम करत रहे तो नहीं बोलिस कोनो, लेकिन कार बोलेन कहिन कि ना हमला मजबूत हाथ मिले हे, अरे हमला पता है कि का होई, लेकिन हाँ, ये भी सच्चाई है कि हॉस्पिटल बनाए में कम पैसा नहीं लगा, कम पैसा नहीं लगा, बहुत पैसा लगा। तैयारी जरूरी है, एक पिक्चर से नहीं होय, अनेक पिक्चर से होही, लेकिन ऐसे भी नहीं कि नहीं हो पाए, एक दिन जरूर हो पाही। काबर हमर दृढ़ संकल्प है, हमन हार नहीं माना, जब तक रही तब तक ओकर लिए पिक्चर बनाबो और हमर जनता भी हमर साथ देवत है, आगे भी देही, ये उम्मीद है। जी। संगवारी हो, अतना पिक्चर देखे होहू, अब सप्ताह के तीसरा हफ्ता चलत हवे। जी। है ना? तो पिक्चर अभी तक थिएटर ले तो उतरे नहीं, अब समझ जाओ और रिस्पॉन्स कैसे है। वैसे तो सब पिक्चर ला भाई आप मन सपोर्ट करे कराओ, जो भी पिक्चर हिट होथे तो छत्तीसगढ़ के ही नाम होथे, जे छत्तीसगढ़ में आप मन रहिथव और वही छत्तीसगढ़ में आए बाएं कमेंट करथव, तो फिर जहाँ गलत है वहाँ करो, जहाँ सही है वहाँ सही है संगवारी हो। और बाकी का चीज बनही का नहीं बनही, अगला अपडेट तड़फड़ मोर छत्तीसगढ़ चैनल में मिल जाही, इहाँ उहाँ के जात ले। फिलहाल तो ये रहिस हे छोटा सा इंटरव्यू, आगे इंटरव्यू के लिए कमेंट करो और भर भर के, और अभी ले लाइक नहीं करे, कही तो का? लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और अपन आशीर्वाद जैसे देवा, वैसे देवत रहो और भूल चूक माफी करो। हाँ, हाँ, चलो।